कपड़ा उपड़ा पहन के दूरा पर मोटरसाइकिल लावल 9 करीब बजी छल वहाँ रामपुरे में हम घड़ी हाँ। तो काका एलखिन साइकिल से तो हमरा कल कि देखी ना फिर बुझाए बेचन जी हमरा पोखरी पर टॉर्चर कैलक बोल कथी होलो से देना एना बोल ठीक है ओहने करत रह तो साइकिल गेलखिन हिंसार हाथी के घर छलिन काका के फाटने पर वही में गेली साइकिल लगाव हम क्रॉस भेली तो मेयर साहब के घर के गेट है ना तैये हम बेचन जी के देखी छे स्कूटी पर बैठल छल लड़का स्कूटी छलिए मास्क लगेनी टोपी हेलमेट लगेनी लेकिन हमरा की संजोग ओकरा टोक नहीं सकलिए हमरा कनी एगो इंजीनियर छलिए काउंटर पर बैठल हम वो अथी दिमाग में छल जब ओकरा टोक देती तो घटना नहीं होते कनी अथी भजी लोग एकदम बनेने रहे छे आइटम चाहे पिया चल जेते तो कनी अथी हां ई सुना पालिल कि गेली साइकिल लगाव भीतर ई देखल के साइकिल लगबे ई पहले से प्लानिंग में खाड़ है हमरा बुझाय अनुसार पहले से वो प्लानिंग खाड़ है गेट में हम जखने निकली थी तो शायद भीतर पैसली एगो हमार भतीजा है अपने छोटू से देखल कोई भीतर में जरा छुड़ा जे मारी ना निकल गेट ल तो कही कि छोटू बच्चा से बोल हमरा छुड़ा मार दिया तो वो धियापुता आदमी होश नहीं पुगली ताले हल्ला कल लेकिन वो स्कूटी से फेरी कल के हमरा सबके बहन टोली एगो टोल है हमारा घर से पश्चिम में महापात्र सबके जानी छी वही में है पश्चिम में क्रॉस वैली जे हमर भावो से देखल के हमर परिवारो देखल माने इंडिया टेप गेल है तो बोहरबा धके तो नहीं टपले या अति जट्ठी बॉर्डर से गेली होत या माधवापुर बॉर्डर से गेली होत लेकिन एक कनी देर के बाद एसपी साहब से हमारा बात भेल एसपी साहब कहल ओकर मोबाइल ट्रैक जो है ना ये देखबी कुर्था से पश्चिम तपनपुर है से ओकर मोबाइल लोकेशन ट्रैक अच्छा। लेकिन वो मोबाइल छोड़ के गेल जब ओकरा अखनी घरू गेल छलिन तो मोबाइल छोड़ के गेल 7:30 बजे घर से निकल एसपी साहब हमरा लगल उनका घर हो कहल जाओ नंदलाल उसको घर पर नहीं हेरो के कसो त्याग अपन तो ये गेला के बाद ओकरा जो बहिन लगती ने वो ओकरा कोनो 7:30 बजे निकल है वो कल की बच्चिया के लगे कल की चांदनी के जाए छोरा मोबाइल छोड़ के आयल आ प्लानिंग ओकर छली पहले से जो हम टोक देती वही घर ल तभी घटना नहीं घटती हमर बुझाय अनुसार तो ओकर मोड़ दोसर ल लीते आ घटना हम टोकी अच्छा ई पहिने हो अबित रहे छले घर पर केना हमरा जना अभी जानकारी भेल हम जब फिर घरे गेल छलिए तो एक कन्या से कहलक 3-4 दिन से लगातार आबि रहल 3-4-5 दिन से लगातार वो आबि रहल है से अभी हमरा फिर जानकारी माने ओकरा हत्या के हिम्मत चूंकि प्रोफेशनल हथियार छले लेकिन हमरा बुझाय ई अपन फर्स्ट एड से ई आई घटना घटा देलकै।